थीथी देशया बाखं न्यनेगु झ्वलय् थौं सिंगापुर देशया छपु मचा बाखं ज्वना वया। थ्व बाखंया नां दु पहाड छाय् ह्याउँसे च्वंगु। थ्व बाखं थथे न्ह्याइ। सकसिनं ह्याउँगु पहाड धाइगु छगः चिगःगु पहाड सिंगापुरय् दु। व पहाडया लिक्क च्वंम्ह बुरा छम्हय्‌सिनं व पहाड गथे जुयाः ह्याउँसे च्वंगु धकाः न्यंके वं थुकियागु बाखं कने फु। यक्व दँ न्ह्यः, यक्व ई न्ह्यः सिंगापुरया जःखः च्वंगु समुद्रय् तरवारया धाः थें च्वंपिं न्यात यक्व दुगु जुयाच्वन। समुद्रय् ग्यानापुक वइगु लबु, थन लबु धइगु छाल खः। समुद्रय् ग्यानापुक वइगु लबु नाप चुइके हइपिं अज्याःपिं ग्यानापुसे च्वंपिं न्यातय्‌सं छुं याइ धकाः मनूत समुद्रय् म्वःल्हुइगु ला छु खँ, समुद्रय् लिक्क लिक्क वनेत तक नं ग्याः। न्या लाना नइपिं माझितय्‌सं नं थःपिनि न्या लायेगु ज्या याये मखं, अज्याःपिं न्यातय्‌सं न्या लायेगु जाः नं च्वफुना बी फु, इमिगु नाउचा नं स्यंका बी फु। अज्याःपिं तरवारया धाः थें च्वंपिं न्यात अनं ख्याना छ्वये माल धकाः अन च्वंम्ह जुजुं बिचाः यात। वं थः सिपाइँतय्‌त समुद्रया सिथय् झ्वलं च्वनाच्वनेत धाल। व समुद्रया लबुं न्यात चुइके हल कि भालां सुयाः सुयाः स्या धकाः उजं बिल। सिपाइँत छपा ल्हातय् भाला व मेगु ल्हातय् ढाल ज्वनाः समुद्र सिथय् झ्वलं दनाच्वन। लबुं चुइके हःपिं न्यातय्‌त स्यायेत सिपाइँत समुद्र सिथय् दनाच्वन। तर इमिसं छुं हे याये मफु। छाय्‌धाःसा छकलं यक्व न्यातय्‌सं सिपाइँतय्‌त इमिगु तरवारया धाः थें च्वंगु च्वामुसे च्वामुसे च्वंगु च्वकां सुया बीगु यक्व सिपाइँत सित, यक्व घाःपाः नं जुल। जुजुं हानं अथे हे च्वनाच्वनेत उजं बिल। थुगुसी नं न्यातय्‌सं हय्‌काः वल। तःकःमछि हे थथे जुयाच्वन। थ्व दक्व तापाक च्वनाः छम्ह मचां स्वयाच्वन। व तसकं अःचायाच्वन। व जुजुथाय् वनाः धाल, "थुलिमछि सिपाइँत छाय् सिकाच्वनागु? छु याये ले मचा?" जुजुं धाल। "सिपाइँत झ्वलं तयातयेगु स्वयाः समुद्र सिथय् केरामा झ्वलं तयातःसा ज्यू नि। अथे तयातःसा न्यात उकी तकिना नं च्वनी, मनूत नं सी माली मखु," मचां धाल। मचाया बुद्धि जुजुं सिल। वं थः मनूतय्‌त काय्‌थाय् दक्व केरामा हयाः समुद्र सिथय् झ्वलं तयाति धकाः उजं बिल। अन सत्तिक केरामा दु। सिपाइँतय्‌सं केरामा हयाः जुजुं धाःथें यात। समुद्रय् लबु वल। लबुइ यक्व न्यात दुगुलिं समुद्रय् च्वंगु लहय् तुइसे च्वन। लबुं चुइके हःपिं न्यात धंकातःगु केरामाय् तकिनाच्वन। इमिगु च्वामुसे च्वामुसे च्वंगु त्वाः नं केरामाय् स्वचायाः इपिं उकी हे तकिनाच्वन। लबुया लः लिखः वंबलय् द्वलंद्वः न्यात अन थानाच्वन। सिपाइँतय्‌सं थःपिनिगु ल्वाभलं न्यायात कुचा कुचा यानाबिल। थथे छकःपतिं जुयाच्वंगुलिं लिपा लबुइ न्यात मन्त। न्यात सीगुलिं जुजु तसकं लय्‌ताल। व मचाया अज्याःगु चलाखि बुद्धि खनाः जुजुया चाहिँ धन्दा जुयावल। थ्व मचा तःधि जुल कि वइपाखें जिगु शासनय् खतरा जुइ फु। जुजुं थथे धकाः बिचाः यात। गुलि गुलि बिचाः यात, उलि उलि वइ धन्दा जुल। छन्हु वं थः सिपाइँतय् कप्तानयात थःगु मनया खँ धाल। कप्तानं जुजुया खँ सीकाः अन व मचाया छेँपाखे स्वयावन। छगू चिगःगु पहाडया च्वकाय् च्वंगु बल्चाय् च्वनाच्वंम्ह व मचायात ज्वनाः हिँ धकाः सिपाइँत छ्वल। सिपाइँतय्‌सं द्यनाच्वंम्ह व मचायात प्यन्हंक पाला बिल। वइगु हि बाः वयाः पहाडं क्वय् स्वः स्वः वन। गन गन हि बाः वन, अन अन ह्याउँसे च्वन। थौं तक नं व पहाडया चा ह्याउँसे च्वं। अन च्वंपिन्सं व पहाडयात ह्याउँगु पहाड धकाः धया वयाच्वन। न्यनादिल सिंगापुरया छपु न्यंकं बाखं। थ्व बाखं एसियाली लोककथा सबै बालक बालिकाको लागि धाःगु सफुतिं भाय् हिला हयागु खः।